नमस्कार प्रणाम स्वागत बाटे आप सबके विजय बागी के चैनल पर। भैया आज उपस्थित बानी रउआ सबके बीच में लेके एगो अंकुश राजा जी के गाना निकलल बाटे, रघुनंदन हरी। उहे धुन बाटे, वही धुन पर एगो गाना सोचनी रउआ सबके बीच में परोसी। और बहुत बढ़िया ये मैटर के लेखने के लिए बानी। दिल से बताओ तनी कि अगर एक नया म्यूजिक बनवा के रउआ बढ़िया से गायकी कर देता नी तो गाना 100% बजे भैया। तो चलिए मैटर के शुरुआत कर जा, लेकिन शुरुआत करे से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रउआ अगर सिंगर बानी, सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में बानी, अच्छा मीटर रउआ के नइखे मिलत, अगर हमरा चैनल पर आ गइल बानी भैया तो निराश भइला के जरूरत नइखे। रउआ जैसन भी मीटर चाहत होकब लिखवावे के वैसन मीटर हमरा कलम के जरिए मिली भैया। काहे कि हम हर तरह के मीटर लिखेनी, चाहे ऑर्केस्ट्रा सॉन्ग होके, चाहे धोबी गीत होके, आ चाहे कोनो प्रकार के रउआ पूर्वी निर्गुण खेमटा डफरा लिखवावे के चाहतनी तो लिखवा सकतनी, चाहे खोरठा गाना, आ चाहे मतलब कि म्यूजिक बनवावे के चाहतन, चाहे हमरा स्टूडियो से गावे के चाहतन, तो हर तरह की व्यवस्था उपलब्ध बाटे भैया। लास्ट में हम अपन कॉन्टैक्ट नंबर दे दें। फिलहाल आज के मीटर स्टार्ट कर लिया। और हाँ, अभी तक हमारा चैनल के सब्सक्राइब नहीं किए तो सब्सक्राइब कर लें, बेल आइकन प्रेस कर लें, ताकि हर रोज रुआ के नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिले। ये गाना बहुत बढ़िया अंकुश भैया के बाजे ताटे कि यारबा के रोअल भातार ऊपर पड़ी रघुनंदन हरी। ये गाना एगो बड़ा बढ़िया मार्केट में बाजे था, यही धुन पर लिखले बानी कि जनऊ से बढ़ के अपना जनुआ के जानी भोले शंकर दानी। अरे जनऊ से बढ़ के अपना जनुआ के जानी भोले शंकर दानी, भोले शंकर दानी। पुराना भइल हमारा लव के कहानी, भोले शंकर दानी, शंकर दानी है भोले शंकर दानी, शंकर दानी है भोले शंकर दानी। पुराना भइल हमारा लव के कहानी, भोले शंकर दानी। जनऊ से बढ़ के अपना जनुआ के जानी, भोले शंकर दानी, शंकर दानी है भोले शंकर दानी। पुराना भइल हमारा लव के कहानी, भोले शंकर दानी। तो ये मुखड़ा लेकर रुआ सबके बीच में उपस्थित रहनी है भैया। अगर ये मुखड़ा रुआ पसंद बा के फुल गाना लिखवावे के चाहतनी तब बेहिचक कॉल कर सकतानी। कॉन्टैक्ट नंबर डिस्क्रिप्शन में बा और हम व्हाट्सअप नंबर बता देता नहीं 8874473128। रुआ पर मैसेज कर सकतानी, बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के गाना मिल जाए। चाहे मनपसंद के अपना ट्रैक पर लिखवाओ के चाहता नहीं, चाहे नया कंपोजिशन लिखवाओ के चाहता नहीं, बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं। मिलत नहीं अगला वीडियो में, तब तक के लिए रुआ सब सहमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।